एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में शिवी सूरी। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च पिछले 8 ब'रें च भारत दी जैव अर्थव्यवस्था अट्ठ गुणा बधी ऐ। राष्ट्रपति होरें दिव्यांग लोकें सरबंधी अंतर्राष्ट्री ध्याड़े उप्पर राष्ट्री सम्मान प्रदान कीते। दिव्यांग जन लेई स्हेई म्हौल बनाने दी जरूरतै पर बल दित्ता। मुक्ख सचिव धीरज गुप्ता होरें बस स्टैंड च जम्मू दे पैह्ली फास्टैग सुविधा गी शुरू कीता ते जम्मू कश्मीर जुडिशल अकैडमी ने डिजिटल फिंगरप्रिंट केह् न ते एह्दी सार्थकता गी कि'यां सराहेआ जा दे विशे उप्पर कार्यशाला आयोजित कराई। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। केंद्री विज्ञान ते टेक्नोलाजी मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे मार्गदर्शन हेठ भारत दी जैविक अर्थव्यवस्था च पिछले 8 ब'रें दरान अट्ठ गुणा बाद्दा दर्ज कीता गेआ ऐ। उनें आखेआ जे ब'रे 2014 च भारत दी जैविक अर्थव्यवस्था 1000 करोड़ डालर दी ही, जेह्ड़ी 2022 च 8000 करोड़ डालरें दी होई गेदी ऐ। श्री माता वैष्णो देवी यूनिवर्सिटी कटरा च जैविक विज्ञान ते रसैनी तकनीकें च उभरदे रुझानें बारै लोआई गेदी अंतर्राष्ट्री कांफ्रेंस गी संबोधत करदे होई डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे पिछले 8 ब'रें च बायोटेक स्टार्टअप्स च 100 गुणा बाद्दा दर्ज कीता गेआ ऐ। उनें आखेआ जे 2014 च मुल्ख च नेह् छड़े 52 स्टार्टअप्स हे, पर 2022 च इंदी गिनतरी बधियै 5300 दे पार पुज्जी गेदी ऐ। उनें इब्बी गलाया जे ब'रे 2021 च हर रोज त्रै बायोटेक स्टार्टअप्स वजूद च आवा करदे हे ते छड़े 2021 च गै 1128 बायोटेक स्टार्टअप्स खडेरे गे न। इस कांफ्रेंस दा आयोजन श्री माता वैष्णो देवी यूनिवर्सिटी दे स्कूल ऑफ बायोटेक्नोलाजी पासेआ 3 शा 5 दिसंबर तगर कीता जा'रदा ऐ। मंत्री होरें आखेआ जे 2014 च जैविक अर्थव्यवस्था च छड़े 10 करोड़ रपें दा निवेश हा, पर अज्ज एह् 400 गुणा बधियै 4200 करोड़ रपें तगर पुज्जी गेदा ऐ। उनें इब्बी गलाया जे एह्दे कन्नै 25,000 शा मती कुशल नौकरियां बी पैदा होइयां न। अपने संबोधन च डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ। मुझे खुशी है इस बात की कि इस विश्वविद्यालय ने भी आज एक अंतर्राष्ट्रीय स्तर की गोष्ठी की है बायो इकोनॉमिक्स को लेकर और बायो साइंसेज को लेकर के, जो आने वाले समय में भारत की अर्थव्यवस्था में एक बड़ा प्रमुख भूमिका निभाने वाली है। लगभग जितना भी हमारी अर्थव्यवस्था की निर्भरता रही अधिकतर, वो पश्चिम के राज्यों, दक्षिण भारत के राज्यों में, लेकिन जो हमारे इतने सारे सरमाए हैं जो हिमालय में बसे हुए हैं, हमारी बायोडाइवर्सिटी, हमारा मेडिसिनल प्लांट्स, हर्ब्स, जिसकी तरफ कभी तवज्जो नहीं दी गई। पहली बार के पर्पल रेवोल्यूशन जिसकी चर्चा, पर्पल क्रांति जिसकी चर्चा देश भर में की जा रही है, उसका जन्म जम्मू कश्मीर में हुआ और एक स्टार्टअप्स का एक नया कल्चर डेवलप हो रहा है और उसका सबसे अधिक रिसोर्स यदि कहीं है तो वो इन हिमालयन क्षेत्रों में है। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें अज्ज दिव्यांग लोकें सरबंधी अंतर्राष्ट्री ध्याड़े दे मौके पर नमीं दिल्ली च ब'रे 2021 ते 2022 लेई राष्ट्री दिव्यांगजन सशक्तिकरण पुरस्कार भेंट कीते। इस मौके पर आयोजित समारोह च ब'रे 2021 लेई 25 व्यक्तियें, इदारें ते संगठनें, जिसलै के ब'रे 2022 लेई 29 व्यक्तियें, इदारें ते संगठनें गी गैर मामूली उपलब्धि ते दिव्यांग जनें दे सशक्तिकरण लेई कम्में गितै सम्मानित कीता गेआ। एह् पुरस्कार सर्वश्रेष्ठ दिव्यांग जनें, दिव्यांग लोकें दे सशक्तिकरण लेई कम्म करा करदे सर्वश्रेष्ठ व्यक्तियें ते सर्वश्रेष्ठ पुनर्वास पेशेवर कार्यकर्ताएं सनै बक्ख-बक्ख श्रेणियें च प्रदान कीते गे न। इस मौके अपने संबोधन च राष्ट्रपति होरें आखेआ जे दिव्यांग लोकें सरबंधी अंतर्राष्ट्री ध्याड़ा मनाने दा मकसद दिव्यांग लोकें कन्नै जुड़े दे मुद्दें बारै जागरूकता बधाना ऐ। उनें दिव्यांग लोकें लेई इक सेहतमंद वातावरण बनाने दी जरूरतै पर जोर पाया तां जे दिव्यांग लोक बी पूरे मान सम्मान कन्नै अपना जीन जी सकन ते सियासी, समाजी, आर्थिक, सांस्कृतिक ते खेड्डें सरबंधी गतिविधियें च बिजन कुसै फर्कोफर्की दे शामल होई सकन। घरें मकानें ते शैहरी विकास विभाग दे प्रधान सचिव धीरज गुप्ता होरें अज्ज जम्मू दे बस अड्डे दे बहुस्तरीय कार पार्किंग च जम्मू कश्मीर दे पैहले फास्टैग दी स्हूलत कन्नै लैस पार्किंग प्रबंधन तंत्र दा उद्घाटन कीता। समारोह च बोलदे होई धीरज गुप्ता होरें आखेआ जे फास्टैग कन्नै स्मार्ट पार्किंग नगदी रैह्त यानी कैशलैस होई जाग, जेह्ड़ी जे जम्मू कश्मीर च अपनी किस्मै दी पैह्ली ते समूलचे मुल्खै च दूई नेही पैह्लकदमी होग। उनें आखेआ जे पिछले किश ब'रें च जम्मू शैह्रा च पार्किंग दी सुविधा बधी गेदी ऐ। उनें शैह्रदारें गी पार्किंग आह्ली थाह्रें पर ट्रैफिक सरबंधी अनुशासन ते तरीके कन्नै गड्डियें गी खडेरने दी गुजारिश कीती। उनें जम्मू विकास प्राधिकरण ते आईडीएफसी फर्स्ट बैंक दी इस पैह्ल लेई रलियै कम्म करने गितै सराह्ना कीती ते आखेआ जे सरकार खित्ते दे बसनीकें लेई असरदार ट्रैफिक प्रबंधन तंत्र देने गितै हर मुमकिन सैह्योग देने आस्तै वचनें बज्झी दी ऐ। उनें आखेआ जे पार्किंग दी सुविधा इक ऐप राएं, जिसदा नांऽ पार्क प्लस ऐ, हासल कीती जाई सकोग, जिस कन्नै जम्मू दे नागरिकें गी इस ऐप दे इस्तेमाल राएं पार्किंग आह्ली थाह्र लेई पैह्लें गै भुगतान करने जां बुकिंग करने जनेही सुविधा बी हासल होई जाग। योजना विकास ते निगरानी विभाग दे डायरेक्टर जनरल परवेज सज्जाद ककरू होरें अज्ज उधमपुर जिले दा व्यापक दौरा लाइयै जिले च माई टाउन माई प्राइड कार्यक्रम तैह्त जारी कम्में दा निरीक्षण कीता। इस मौके उनें बक्ख-बक्ख विभागें पासेआ लाए गेदे पंडालें दा निरीक्षण कीता, जिंदे राएं सरकार दे बक्ख-बक्ख विकास कम्में ते योजनाएं गी दर्शाया गेदा हा। अपने दौरे दौरान आकाशवाणी संवाददाता कन्नै गल्ल करदे होई उनें आखेआ। जो हमारे फील्ड में जो हमारे काम चल रहे हैं, उनका जो लेवल है और उनकी जो पेस है, उसको हम उसकी जज कर रहे हैं और हमें ये वहाँ से पता चल रहा है कि जो डेवलपमेंट का जो सिनेरियो, वो काफ़ी इम्प्रूव हो रहा है। और जो सरकार ने एक जो सेक्रेटरीट लेवल पे या जो हायर लेवल पे जो ऑफिसर्स के मूवमेंट है विलेजेस में या टाउन्स में, उससे उस पेस को और भी जो है तेज़ी से वो बढ़ रहा है और उम्मीद है कि इसका इम्पैक्ट जल्दी आने वाला है। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें देसै दे पैह्ले राष्ट्रपति डाक्टर राजेंद्र प्रसाद होरें गी अज्ज उंदी जयंती पर राष्ट्रपति भवन च पुष्पांजलि अर्पित कीती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बी साबका राष्ट्रपति डाक्टर राजेंद्र प्रसाद होरें गी उंदी जयंती पर श्रद्धांजलि दित्ती ऐ। प्रधानमंत्री होरें इक ट्वीट राएं आखेआ ऐ जे डाक्टर राजेंद्र प्रसाद होर इक महान नेता होने दे कन्नो-कन्नी दलेरी ते समझदारी दे बी प्रतीक हे। उनें आखेआ जे डाक्टर प्रसाद होरें देसै दी संस्कृति गी मजबूत आधार दित्ता ते भारत दे विकास दी परिकल्पना तैयार कीती। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें बी डाक्टर राजेंद्र प्रसाद होरें गी उंदी जयंती पर श्रद्धांजलि दित्ती ऐ। आकाशवाणी पासेआ अज्ज डाक्टर राजेंद्र प्रसाद स्मृति व्याख्यान दे सालाना संस्करण दा प्रसारण कीता जाग। लोकसभा स्पीकर ओम बिरला होर एह् स्मृति व्याख्यान देङन, जेह्दा प्रसारण अज्ज रातीं 9:30 बजे थमां आकाशवाणी दे समूलचे नेटवर्क उप्पर कीता जाग। दूरदर्शन न्यूज पासेआ रातीं 10:30 बजे थमां डाक्टर राजेंद्र प्रसाद स्मृति व्याख्यान दा प्रसारण कीता जाग। भारत दी आजादी दे 75 ब'रे पूरे होने दे सरबंधै च इस ब'रे एह्दा विशे सार 'अमृत काल में भारतीयता' रक्खेआ गेदा ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ ते हून बाकी दियें खबरें कन्नै शिवी सूरी। जम्मू कश्मीर ते लद्दाख दी हाई कोर्ट दे प्रमुख न्यायाधीश जस्टिस अली मोहम्मद मागरे हुंदी सरपरस्ती तैह्त कनूनी अकादमी ने अज्ज जम्मू च इक रोज़ा कार्यशाला, जिसदा विशे डिजिटल फिंगरप्रिंट केह् न ते एह्दी सार्थकता गी कि'यां सराहेआ जा हा, गी आयोजित कराया। सीआईडी दे विशेष डीजी आरआर स्वान होरें कनून गी असरदार तरीके ते कुशलता नै पुजाने ताईं नमियें काडें गी विकसित करने उप्पर जोर भरेआ। उनें चर्चा कीती जे सभनें हितधारकें गी इक्कै मंच उप्पर आह्नना लोड़चदा ऐ ते सच्चे तरीके नै न्यांऽ गी अग्गें तोड़ी पुजाने ताईं इक सेही प्रक्रिया खडेरनी लोड़चदी ऐ। J and K judicial academy दे निदेशक शहजाद अजीम होरें कार्यक्रमें दे बारै जानकारी दित्ती। उनें आखेआ जे अज्जै दी कार्यशाला दा मकसद जुर्म न्यांऽ सरबंधी तंत्र लेई सभनें गी बरोबर कम्म करना ते समाज च कनून व्यवस्था बनाए रक्खने ताईं फर्ज नभाना ऐ। जम्मू कश्मीर प्रशासन सामाजिक आर्थिक बदलाव आह्नने लेई लक्ष्य आह्ली योजनाएं राएं नौजवानें दे कौशल विकास ते स्वरोजगार उप्पर मिशन युवा कार्यक्रम यानी मिशन यूथ कार्यक्रम राएं विशेष जोर देआ'रदी ऐ। सरकार ने पैह्लें दे असर दे बारै पता लाने दे निर्देश दित्ते न ते हितधारकें दा नौजवानें गी सशक्त करने ते कौशल आह्ले कार्यक्रमें ते योजनाएं ताईं कारपोरेट जगत गी सब्भै आयामें दा पता लाने दा आह्वान कीता। अधिकारियें मुजब, 2021-22 ब'रे दरान कोई 30,000 कोला मते नौजवान, जिस च कोई 12,000 कोला मती कुड़ियां शामल न, गी जीन जीने गितै सिद्दे साधन दित्ते जाङन। मिशन यूथ ने मुल्खै दे संसाधनें, संगठनें, जिस च बीएसई संस्थान, आईसीआईसीआई फाउंडेशन, अशोक लेलैंड, विप्रो ते होरनें संस्थानें कन्नै रलियै नौजवानें गी मते रोजगार दे मौके आह्ले क्षेत्र च, जिस च बीएफएसआई, रोबोटिक्स, आर्टिफिशियल इंटेलिजेंस ते होरनें च कौशल सरबंधी सुविधा देआ'रदा ऐ ते कोई 10,000 कोला मते नौजवान जागतें ते कुड़ियें गी 2022 दौरान अज्जै कल्लै दे माहौल स्हाबै कौशल विकास सिखलाई दित्ती गेई। मिशन यूथ कन्नै सब्भै बेरोजगार नौजवानें दी जानकारी किट्ठी करने परा बी कम्म होआ'रदा ऐ, जिस कन्नै उनेंगी कार्यक्रम तैह्त इक बेहतर रोजगार हासल होई सकै। कौशल विकास विभाग दे प्रधान सचिव डाक्टर असगर हसन सामून होरें किश्तवाड़ जिले दे अपने 2 दिनें दे दौरे दौरान अज्ज शैरार किश्तवाड़ च सरकारी पालिटेक्निक कालेज दे शैक्षणिक ब्लाक दा उद्घाटन कीता। मगरा प्रधान सचिव होरें आईटीआई किश्तवाड़ गे ते उत्थै बक्ख-बक्ख थाह्रें दा निरीक्षण कीता। तोआईं प्रधान सचिव होरें गुलाबगढ़ च सरकारी आईटीआई पाडर दी आरजी इमारत दा निरीक्षण कीता ते उत्थै मजूद अमले ते विद्यार्थियें कन्नै गल्लबात बी कीती। अपने दौरे दौरान उ'नें मकामी पंचैती राज इदारें दे नुमाइंदें कन्नै बी गल्लबात कीती ते उंदियां मंगां सुनियां। जिला प्रशासन राजौरी आसेआ कारोबारियें दे सैह्योग कन्नै अज्जै थमां नमें बस अड्डे पर म्हीने भरै तोड़ी चलने आह्ले इक बपार मेले गी शुरू कीता गेआ। राजौरी दे एडीसी होरें आम लोकें दे प्रतिनिधियें ते सिविल ते पुलस दे बड्डे ऐह्लकारें दी मजूदगी च इस बपार मेले दा उद्घाटन कीता। जम्मू कश्मीर दे होरनें प्रदेशें थमां बी खरी मती गिनतरी च कारोबारियें इस मेले च अपने पंडाल लाए न। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च पिछले 8 ब'रें च भारत दी जैव अर्थव्यवस्था अट्ठ गुणा बधी ऐ। राष्ट्रपति होरें दिव्यांग लोकें सरबंधी अंतर्राष्ट्री ध्याड़े उप्पर राष्ट्री सम्मान प्रदान कीते। दिव्यांग जन लेई स्हेई माहौल बनाने दी जरूरतै पर बल दित्ता। मुक्ख सचिव धीरज गुप्ता होरें बस स्टैंड च जम्मू दी पैह्ली फास्टैग सुविधा गी शुरू कीता ते जम्मू कश्मीर जुडिशल अकैडमी ने डिजिटल फिंगरप्रिंट केह् न ते एह्दी सार्थकता गी कि'यां सराहेआ जा दे विशे उप्पर कार्यशाला आयोजित कराई। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।